आदाब। मेरा नांऽ सुरैया बानो ऐ ते में गवर्नमेंट वुमेन परेड कालेज दी छात्रा आं। अज्ज में तुसें सारें गी रमजान दे म्हीने कन्नै राबता करान जा करनी आं कि रमजान दा म्हीना की मनाया जंदा ऐ ते इस म्हीने अस मुस्लिम लोक केह्-केह् करने आं। रमजान दे म्हीने गी कुरान दा म्हीना बी आखेआ जंदा ऐ, क्योंकि अस मन्नने आं कि इस म्हीने साढ़े हजूर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम पर अल्लाह पाक ने कुरान शरीफ नाज़िल कीता हा। ते अस मुस्लिम लोक इस म्हीने कुरान शरीफ ज़्यादा कोला ज़्यादा पढ़ने आं, ताकि अस अल्लाह दे होर नेड़े जाई सकचै ते साढ़े हजूर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम दी याद च बी, क्योंकि कुरान शरीफ उं'दे उप्पर नाज़िल कीता गेआ हा। हजूर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम साढ़े नबी पाक न, जेह्ड़े कि इस दुनिया च आए हे असें सारे लोकें गी सिद्धा रस्ता दस्सने आस्तै। रमजान दा म्हीना इक ऐसा म्हीना ऐ जिसी कि अस माफी दा म्हीना बी आखी सकने आं, क्योंकि इस म्हीने अस मुस्लिम लोक नमाज पढ़ियै ज़्यादा कोला ज़्यादा अपने गुनाहें दियां माफियां मंगने आं, क्योंकि इस म्हीने मन्नेआ जंदा ऐ कि अल्लाह ताला साढ़े जिन्ने बी गुनाह न, ओह् माफ करी दिंदे न, अगर अस सच्चे दिल कोला तौबा करी लैचै। इस म्हीने अस लोक ज़्यादा कोला ज़्यादा सदका दिन्ने आं, ज़कात दिन्ने आं। सदका उसी आखदे न जेह्ड़े कि अस लोक गरीब लोकें च रुट्टी बंडने आं, चाहे ओह् कच्ची होवै, चाहे ओह् अस बनाइयै ते उ'नेंगी खलाचै। ज़कात उसी आखदे न जेह्ड़ी कि असें पूरे साल कमाई कीती दी होंदी ऐ, ओह्दा 2.5% गरीब लोकें च बंडना। इस म्हीने अस जेह्ड़े रोजे रक्खने आं, ओह्दे च एह् होंदा ऐ कि जेह्ड़ा सूरज निकली जंदा ऐ, उसलै अस किश बी नेईं खाई सकदे। सूरज निकलने कोला पैह्लें अस किश बी खाई सकने आं, जिसी कि अस सरगी आखने आं। ते ओह्दे बाद जिसलै सूरज डुब्बी जंदा, ते उसलै अस इफ्तारी करने आं। इफ्तारी अस खजूर कन्नै करी सकने आं, शरबत कन्नै करी सकने आं, ते ओह्दे बाद अस रुट्टी खाई सकने आं। ते जेह्ड़ा ओह्दे बिच आई जंदा टैम, सरगी ते इफ्तारी दे बिच दा टाइम होंदा, उस टाइम अस किश बी निं खाई सकने, ना ही अस किश पी सकने। एह् म्हीना असें लोकें गी एहसास करांदा ऐ कि जेह्ड़े गरीब लोक न, ओह् बगैर रुट्टी खाद्धे जिसलै रातीं सौंदे न, उं'दी ओह् दर्द, उं'दा ओह् तकलीफ अस इस म्हीने च मसूस करी सकने आं। तां करियै अस लोक इस म्हीने ज़कात दिन्ने आं, सदका दिन्ने आं, ताकि जिन्नी होई सकै अस गरीबें दी मदद करी सकचै। और इस्लाम इक ऐसा धर्म ऐ जेह्ड़ा कि इक्वैलिटी दर्शांदा ऐ, जेह्ड़ा कि कोई भेदभाव नेईं दर्शांदा, क्योंकि जिसलै अस लोक मसीतें च नमाज पढ़ने आं ते सारे लोक लाइनें च लग्गे दे होंदे, उसलै उत्थै कोई भेदभाव निं होंदा कि चिट्टा केह्ड़ा ते गोरा केह्ड़ा, काला केह्ड़ा ते केह्ड़ा ऐ जेह्ड़ा कि पिछड़ी जाति दा ऐ। उसलै एह् सब चीजां बिल्कुल निं अस। उसलै अल्लाह ताला दी नजरें च चाहे ओह् अमीर होऐ, चाहे ओह् गरीब होऐ, ओह् दवै जेह्ड़े जने न, ओह् इक्कै बराबर न। बस फर्क इन्ना ऐ कि केह्ड़ा बंदा अल्लाह दी दिलै कन्नै इबादत करदा ते केह्ड़ा छड़ा दस्सने आस्तै करदा। तां करियै इस्लाम असेंगी सखांदा ऐ कि भेदभाव कोई चीज निं ऐ। एह् असें लोकें बनाए दा भेदभाव। अल्लाह ताला ने कोई निं कुसै लोकें गी बक्खरा बनाए दा। हां, कुसै दा रंग गोरा ऐ ते कुसै दा काला ऐ, कोई गिट्ठा ऐ ते कोई लम्मा ऐ। ओह् अल्लाह ताला दे बनाए दे लोक न। उ'न्नै कोई भेदभाव करियै निं भेजेआ हा, ना ही उ'न्नै आखेआ हा, "भई तुस ख'ल्ल जाइयै, जेल्लै दुनिया च तुसेंगी भेजगा में, ते इक दूए कन्नै भेदभाव करो।" ओह् असें लोकें दी सोच ऐ, असें लोकें दा माइंड ऐ, ओह् अस लोक सोचने आं। ते अल्लाह ताला दी नजरें च कोई बी इंसान निक्का बड्डा नेईं ऐ। ते इस्लाम असें इ'यै सखांदा कि अस सारे लोक रलियै रौह्चै, रलियै खाचै पीचै। ते बस तुसें लोकें गी बस इ'यै सनाना हा में कि रमजान केह् हा, रमजान की मनांदे न। ते मेरी तुसें लोकें कोला विनती ऐ कि इस रमजान दे पाक साफ म्हीने च तुस लोक बी नमाज पढ़ो, कुरान शरीफ पढ़ो ते अल्लाह दी इबादत करो। जेह्ड़े नॉन मुस्लिम्स न, उं'दे नवरात्रे हे, उ'नेंगी बी में नवरात्रे दियां बड़ियां बड़ियां मबारखां देना चाह्न्नी आं। अज्ज नौमीं ऐ उं'दी, ते उ'नेंगी ओह्दी बी मबारखां। ते रमजान दे जेह्ड़े साढ़े अपने लोक न, उ'नेंगी रमजान दियां मबारखां।